हेलो दोस्तों, हम हई भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। रउआ लोग जानत बानी कि ए बेरा लोकसभा चुनाव के लेके प्रचार एकदम जोर शोर से चलत बा। त एही बीच जदयू और राजद के एगो और टेंशन हो गइल बा। सुनी का टेंशन भइल बा। असम के सांसद बिहार के एगो लोकसभा सीट से पर्चा भरले बा और असम में उ लगातार 2 बार जीतल बा। बिहार से चुनाव लड़े के कारण भी बतैलस कि असम में कुछ तकनीकी कारण के चलते असम के सांसद के नामांकन रद्द हो गइल रहल। अगर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बनारस जाके चुनाव लड़ सकत बान तो हम काहे ना वाल्मीकि नगर से चुनाव लड़ सकेनी। बता दी कि ए सीट से राजद दीपक यादव के अपन प्रत्याशी बनैले बाना और जदयू सुनील कुमार के प्रत्याशी बनैले बाना और यही के चलते राजद और जदयू के टेंशन हो गइल बा। तो रउआ लोग के ई खबर कैसन लागला? अच्छा लागला तो एगो लाइक जरूर करो और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिल तनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, धन्यवाद।